संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर साथ में हे अभी आरएन भवानी जी, जेन हा अभी तीन फिल्म लेके आत हे और एकर ऑडिशन चलत हे जांजगीर म। तो सर ले जानथन ये फिल्म के बारे म, और अइसन बड़ सुग्घर काम करत हे जो नवा नवा कलाकार मन ला मौका दे के कोशिश करत। आप मन के बहुत बहुत स्वागत हे सर। का कुछ ये फिल्म ऑडिशन रखे, तीन तीन फिल्म के आप मन, और कलाकार मन ला आप मन कैसे चॉइस करत हो, कौन कौन से फिल्म ला पहली शुरुआत करत हो आप मन? तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है आरएन भवानी। बुद्धा फिल्म प्रोडक्शन के मैं संचालक हूँ, संस्थापक हूँ। मोर बचपन से ही सपना है कि संगीत के क्षेत्र में, और आज धीरे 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 कदम बढ़ते बढ़ते आज यहाँ तक पहुँचे हूँ। ये सब आप मन के आशीर्वाद है जो दया मया राखे है। और आज मैं एकर पहली एक फिल्म संगी जनम जनम के करके आया हूँ, एसो डायरेक्टर के काम करे हूँ, मोला बहुत अच्छा लगिस, मोला अपन आप में एक खुशी महसूस होइस कि अब मैं फिल्म की डायरेक्टिंग कर सकूँ, मैं अपन खुद की प्रोडक्शन तैयार कर सकूँ। नवा कलाकार मन ला मौका दे सकत हूँ। नया कलाकार मौका दे सकत हूँ। तो एलएलबी की फुल फॉर्म होथे लुच्चा लफंगा बदमाश। ये एक ऐसे पुलिस प्रशासन की जो फिल्म है, जेमा आजकल की जो जनरेशन के देखते हुए, हर घटना को देखते हुए, है ना, एक जागरूकता अभियान के तहत है, पुलिस की पूरा पोस्ट एमा सपोर्ट है। और यहाँ फिल्म में जो भी मार्गदर्शन मोला मिलत हे, वो पुलिस की अधीक्षक के महोदय से मिलत हे, एक दो साथी पुलिस मन से मिलत हे। काबर कि हर जगह क्राइम की दुनिया है। बिल्कुल। आज एक ठीक रियल बात बताता हूँ, लाइफ में अगर कोई भी लड़की लड़का, अगर लड़की हर घर से पर निकलत हे, है ना, स्कार्फ बांधत हे, बगल में माँ बाप गुजर गए, स्कार्फ बांधे पता नहीं चलिस, लड़का हर खुला में है, और लड़का हर अपन घर से देखे तो स्कार्फ बांधे, लड़की खुला में है, ठीक है, एक दूसरे के परिवार, एक दूसरे के परिवार के पता नहीं चलिस कि मोर लड़की के साथ में लड़का कौन है तेला। लेकिन जब वही चीज़, वही लड़की लड़का जब सामने में कुछ गलत हो जाथे, तो ओकर माँ बाप के लेके वो लड़की पक्ष ये बोल देथे कि भाई वो लड़का मोर शोषण करत हे, है ना। तो ये जो प्रथा है, इसको हटाना है, है ना। बहुत सारे ट्रैफिक के नियम है जो पालन नहीं करे। पालन नहीं करे। मतलब एक तीन आदमी सवारी का या दो आदमी सवारी का अगर एक आदमी नहीं तो हेलमेट के नाम से, है ना, उन लोग प्रताड़ित करके ओकर चालान काट देते हैं। जबकि वही एक साइकिल में, वो मोटरसाइकिल में बहुत सारा सामान लेकर, है ना, पूरा ओवर लोडिंग करके। ओवर लोडिंग, उसको पीछे भी कौन आ रहा है, उसको पता नहीं चलता, है ना। तो ये सारी ऐसा ऐसा चीज़ है, छोटे छोटे जो है ना? दैनिक उपयोग में। तो ये सब चीज़ को लेकर एलएलबी का फुल फॉर्म लुच्चा लफंगा बदमाश, जो पूरा एलएलबी एक ऐसी है जो पूरा भारतीय संविधान को जो बाबा साहब ने पढ़ा है, है ना, उसी का है एलएलबी। जो कानून को पूरा जानता है, उसी का नाम है एलएलबी। तो तीन दोस्तों की ज़बरदस्त कहानी है, राम रहीम और रूबी की। अच्छा, एकर अलावा दो और फिल्म है जो हाँ सर, एकर अलावा दो फिल्म और मोर बोझ। तो संगवारी हो, मैं आप मन ले बताना चाहूँ कि बोझ ह एक ऐसे पारिवारिक फिल्म है, माँ बाप के लिए औलाद कैसे बोझ होते हैं। ये पूरा फुल पारिवारिक फिल्म है, इसमें भी गरीबी अमीरी सब से दिखाया गया है, है ना। एक महिला प्रधान ये भी फिल्म है, जो एक संदेश समाज के लिए, एक जो नए पीढ़ी के लिए एक संदेश छोड़ के जाही। और एकर बाद जो हर घर की कहानी, सास बहू देवरानी, एला तो आप मन सबे जानत हे कि हर घर की कहानी है, है ना। तो ये भी पूरा फुल कॉमेडी ड्रामा है, फैमिली ड्रामा है, है ना। तो तीन फैमिली की भी पारिवारिक फिल्म है, बहुत बेहतरीन है। और मैं आप मन से आशा चाहत हूँ, मोला आशीर्वाद देहू फिल्म में। और एक दर्शक मन के जो मया दुलार है, वही सबसे बड़े। हाँ, हाँ सर, हाँ सर, तो आप मन ये तीनों मोर फिल्म में पूरा एक संदेश छोड़ के जाही। बिल्कुल, जैसे कि नाम से बतात हे, कहानी भी बतात हे, बोझ, तो वो एक दर्द है, वहाँ छुपे हुए जो सामाजिक दर्द है, वो दिखही बोझ में आप ला। और जो एक कॉमेडी जोनर लेके आत हो आप देवरानी जेठानी में, और एक समाज ला संदेश दे बर आप मन एलएलबी ये लेके आत हो, तो बिल्कुल आप तीनों प्रोजेक्ट अलग-अलग कैटेगरी में लेके आत हो, बहुत अच्छा है। नवा कलाकार मन ला कैसे चॉइस करे आप मन, एमा कैसे काम करिए आप मन संग? हीरो सर, कौन कौन है, एकर बारे में कुछ? हाँ, अभी हीरो हीरोइन मन के अभी सिलेक्शन नहीं होए हे, ओकरे आज ऑडिशन रखे हुए हैं। और मैं एक भी कलाकार हूँ, है ना। आज मैं किसी भी स्थिति में स्टेज शो तक ही रह गए, थिएटर तक नहीं पहुँचे। पर्दा में नहीं दिखे हो। आज ओला अपन दिल से, फीलिंग से करके है। जब आज मैं एक कलाकार दूसरा कलाकार देखता तो मैं काश ऐसे रहूं करके बोलता हूँ। तो येला मैं अपन ऊपर में जो दूसरा नया कलाकार के देख के मैं अपन जो सपना है, मैं अपन आप ला दूसरा अपन जो नया कलाकार रही, वो मन के रूप में देखूँ। एकर अलावा अउ का कहना चाहत हो कुछ फिल्म के जुड़े जो संबंधित कुछ जानकारी? अच्छा, कट कर दे। अच्छा सर, एकर शूटिंग कब ले चालू करत हो? और जैसे तीनों फिल्म ला आप मन बताए हो, तीनों फिल्म है, तो कब कब एकर शूटिंग करू, कब कब गैप रही एकर तीनों फिल्म के बीच में? एक के बाद एक करू आप मन, ऐसे कुछ प्लानिंग है? हाँ, फिलहाल तो पहले एक ही फिल्म करना है। कौन सा वाले पहले करू आप? अब तीन फिल्म में जितना भी मोर कास्ट आए होही, जेन सिलेक्शन होही, जेकर लिए मतलब एक बार कास्टिंग अगर कंप्लीट हाँ, कंप्लीट, ओकर लिए स्टार्ट करूँ। जी। और मार्च से अप्रैल तक पूरा मोर तीनों फिल्म कंप्लीट हो जाही। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, बहुत बहुत शुभकामनाएं सर। आप मन नवा नवा कलाकार मन ला बहुत अच्छा मौका देत हो, बहुत अच्छा प्लेटफॉर्म लेके आत हो, एकर बर आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं सर। धन्यवाद। जोहार संगवारी हो। तो हमर बीच के हमर युवा साथी जेकर चैनल है सीजी नरेश के यूट्यूब ला सब्सक्राइब करे हो और लाइक और शेयर करे हो। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में है बुद्धा फिल्म प्रोडक्शन के अध्यक्ष, उपाध्यक्ष, और इकर मन ले आज जानथन आज ऑडिशन के बारे में और ये फिल्म के बारे में, जेन ह तीन फिल्म लेके आत हे। तो सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। नमस्कार। का कुछ खास है ये ऑडिशन में, कैसे तैयारी रहिस और अभी जो चलत है, कैसे लगत है आप? देखा भैया, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिल्म म मैं ह बहुत दिन से जुड़े हूँ और मोरो मन म इच्छा रहिस के आगे बढ़ी। मैं फिल्म म बहुत कोशिश करे, नाकाम कोशिश होए के बाद आज मैं ह एकरा पहुँचे हूँ। और हमर बीच म बोले के है बोझ। जी। हम अपन माँ बाप के औलाद हन, हमर माँ बाप के हम खुद बोझ हन, जी। जेला आज हम सुनत आत हन। ए बीच ला, ए कहानी ला हम ये फिल्म के माध्यम से दर्शाना चाहत हन। ये बोझ फिल्म है जो हम कलाकार तो नहीं बन सकेन, हमर जो पीढ़ी आने वाला है, ओला हम अपन बोझ नहीं समझन। ये बोझ फिल्म म हमन ओला दर्शाना चाहत हन, जे लड़का मन अपन आने वाला पीढ़ी ला का करही। ये बोझ फिल्म के नाम हवय, माँ पैदा करथे लड़का ला, अउ ओला हमन अपन माँ बाप ला ओला बोझ समझथे। तो ये नहीं करना, ये बोझ नहीं है, ये एक कहानी है, जेकर माध्यम है बोझ, नाम है। हमन तीन फिल्म देत हन, तीन फिल्म ला बहुत जल्दी करबो अउ अलग-अलग करबो। अउ ये पहली फिल्म हमर है, जेला हमन कोशिश करत हन सामने म लाए के, और ये बोझ ला आगे बढ़ाबो। ये हमर भैया है, ये हमर अध्यक्ष है फिल्म के, जानना चाहत। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है सर, परिचय दो और बताओ ये फिल्म के बारे में। मोर नाम रोहित सोनी है। मैं करीबन 15 साल से मैं सिंगर हूँ मैं। तो मोला ये महसूस होइस कि हमर जो जांजगीर चांपा जिला म, आसपास के जिला म नवा नवा लइका मन हे, जेमन के अंदर म जो कलाकारी छिपे हे, ओला सोचिन कि ये ऑडिशन के माध्यम से ओमन ला बुलाया जाए और नया कलाकार मन ला मौका दिया जाए। यही सोच के हमन ऑडिशन के प्रोग्राम रखेन। हमन चाहतन कि भैया के जो बोझ जो है, वो एक महिला प्रधान पिक्चर है, जेमा महिला मन ला बहुत कुछ सीखे बर मिलही और साथ में जो युवा पीढ़ी जो है, ओहू मन ला सीखे बर मिलही कि कैसे होथे। और बोझ में बहुत सारा मतलब सीन दिए हन हमन, जेकर से आने वाला पीढ़ी मन ला बहुत अच्छा सीख मिली। ये सब। कलाकार आप मन अभी ये ऑडिशन रखे हो, कंप्लीट हो गए, तो कतेकन कलाकार के आप मन रिक्वायरमेंट है, कतेकन चाहिए आप? हमन एक ठी पिक्चर में हमन के कम से कम 20 से 25 नवा लइका मन ला चाहिए हमन ला। तो ओकर नाम से हमन ऑडिशन रखे हैं और आज बहुत अच्छा रहिस हमर ऑडिशन है। और मतलब मोर कहे के मतलब ये है कि जो आने वाला जो पीढ़ी है, वो मन ला, जो महिला है, वो मन ला सिक्योरिटी के तौर पे बोझ बनत है। तो मैं ये सबो मन ला, संगवारी मन ला ये कहना चाहूँ कि एमा सबो कति ले हमर मदद करत और मदद करके हमर महिला प्रधान जो पिक्चर जो आत हे, ओला देखा अउ महसूस करा कि हमन का चीज़ लाए हन तेला। संगवारी हो, हमर साथ में हे बुद्धा फिल्म प्रोडक्शन के संरक्षक और एखर ले गोठ बात करबो आज के कार्यक्रम के बारे में। मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। आप बतावा, कैसे तैयारी करे रहे हो आप मन ये ऑडिशन के और का कुछ एमा खास हे, कैसे रहिस हे? यही है सर, जो हमारे छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला में छत्तीसगढ़ी पिक्चर का ऑडिशन है, तो हम लोग ने जो नया नया कलाकार हैं, इच्छुक हैं, उनको उनके हिसाब से जैसे जैसे उन लोग ऑडिशन दे रहे हैं, उस हिसाब से लोगों को मतलब चयन करके फिर फिल्म स्टार्ट करेंगे। तैयारी कैसे करे रहे आप मन? ये प्रोडक्शन कब से चालू हुई, कुछ? प्रोडक्शन तो हम लोग साल भर से कर रहे हैं सर, तैयारी साल भर से चल रही थी। और फिर हम लोग जैसे व्हाट्सएप के ज़रिए है, यूट्यूब के ज़रिए, तो फिर ऑडिशन की तैयारी के लिए मतलब यूट्यूब में हम लोग फिर उसको दिए और क्या बोलते हैं, फिर ऑडिशन रखे तो जितने भी आए हैं, और मौसम के चलते बहुत सारा लोग आए भी नहीं हैं। मौसम खराब। हाँ, मौसम खराब होने के कारण। तो वही है, हम लोग उन लोगों को मतलब जो इच्छुक व्यक्ति हैं उनको समझो मतलब एक वो दे रहे हैं, मौका दे रहे हैं। ठीक है, बहुत बहुत। Thank you sir. संगवारी हो, हमर साथ में एक ऐसे कलाकार जेन ह करम के लेखा म लीड करे रहिस हे और आज गेस्ट के रूप में ये फिल्म म आए हे, ऑडिशन में आए हे, तो एखर ले गोठ बात करथन और जानथन ये आज के ऑडिशन के बारे में। आप मन के बहुत बहुत स्वागत है। कैसे लगिस आपके ये आज के ऑडिशन और गेस्ट के रूप में आप? बहुत अच्छा लगिस। संगवारी मन ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे जगदीश कश्यप। आज इहाँ आए हन, बहुत बढ़िया, बहुत झिन नया नया लड़का मन ला उठे के मौका मिलही, लड़की मन ला उठे के मौका मिलही। अउ हमर भैया रोहित कश्यप, रोहित सोनी जी, अउ भैया ये मन के नाम से बहुत सारा झिन मन ला कलाकार म आए के मौका मिलत हे। अउ बहुत बढ़िया ओमन ला ऊपर जाए के जगह भी मिलही। मैं सब लोग पहली भैया मन ला धन्यवाद देत हंव। अउ नया नया कलाकार मन ला बढ़िया जाए के मौका देत हे, ओकर लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।